3 रुपया किलो, 2.5 रुपया किलो भूसा अउ रुपया किलो चाउर। तैं का ह सोचत होबे, ते कोढ़िया बनावत हस, कोढ़िया। कोढ़िया बनावत हस। सही बात है। किसान के बेटा होके अतका धज्जी उड़ात हस, ते किसान नो हस, व्यापारी हस। व्यापारी हस, व्यापार करत हस। वाह रे छत्तीसगढ़िया, हैं? रुपया किलो में तुले हस, हैं? सस्ता पानी महंगा, हैं? सस्ता पानी बता, सस्ता चावल महंगा पानी, हमर पानी फोकट बहात हे, ते 2 रुपया पाउच में एक पाव पानी अउ रुपया किलो चाउर। धिक्कार हे, धिक्कार हे। सच बात हे, गलत बात हे? गलत बात है, एकदम सही बात है। वाह, बहुत मोला हे लगथे, अउ एक समय जब ऐसे होई तब फिर अरे रमन के दूत, अरे रमन के दूत, क्या देख रहे हो? किसान और इंसान के बेटा हो तो रख दे चरण में बंदूक। देखता हूँ रमन कैसा कुर्सी में बैठ बताएगा। और शैतान के हो तो धूको गोली, क्या देख रहे हो? और किसान इंसान के बेटा हो तो रख दो। कैसा रमन कुर्सी में बैठ कर देखते हैं, ललकार के वहाँ बंदूक है, मुंह टेंगा करे। शैतान, अरे शैतान के हो तो धूको गोली, क्या देख रहे हो? मंच पर खड़ा हूँ, जुबान में कोई कटु हो, धूको गोली। का करे, सल्ल ठोके बगल हो जाए। सच बात है, गलत बात है? सच बात।